नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। फिर से हाजिर बनी रउआ सभे के बीच में एगो नया वीडियो के साथ है। भोजपुरी के कुछ अलग चीज़ देखे खातिर इस चैनल पे रउआ सभे के एनी टाइम स्वागत बा। हमारा नाम महेश तिवारी पड़ी और आज बात कल जाई कुछ देवी गीत के बारे में। वो देवी गीत रही सुपरस्टार पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी पवन सिंह जी के, और एगो और स्टार बने उनका बारे में बात कर लिया। पवन सिंह जी के तो पवन सिंह जी के देवी गीत के क्वालिटी का रहेला इस सारा दुनिया जानतिया। काहे कि पवन सिंह जी जब लोकगीत गावेलें, होली गीत गावेलें, तो जौना तरीका से लोग लोकगीत के ज़्यादा रुपया लगा के ओ गाना के शूट करेला, वीडियो बनावेला, उससे तनिको भी कम पवन सिंह जी देवी गीत में ना खर्च करेला। काहे कि होली और लोकगीत से भी ज़्यादा अगर मायने रखता, विशेषता रखता, विशेष बात बढ़ुए तो वो भजन बढ़ुए सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी खातिर। काहे कि माई से बढ़ के कुछ नहीं खे। माई बाड़ी तबे आवाज़ बा, ना तक कुछ नहीं खे। एक चलते पवन सिंह जी के जितना भी वीडियो आवेला सब पे ज़्यादा विशेष तरीका से काम कइल जाला और ओकरा के बारीकी से काम कइल जाला, जौना तरीका के पवन सिंह जी के सारा गाना रहेला। लेकिन कुछ लोग ऐसन बाड़े जौन की एनी टाइम इहे रचना रचे में बाड़े कि पवन सिंह आगा ना निकले के चाही, उनकरा आगा नहीं निकले के, उनकरा से आगा हमारा निकले के बा। अच्छा बात बा, कोशिश करे के चाही, लेकिन कुछ क्वालिटी भी देवे के पड़ी। आगा निकले खातिर वो आदमी से तारा विशेष करे के पड़ी, तब तू आगा निकलब। बिना मतलब के बकवास करे से केहू आगा ना हो जाला। फेसबुक पे आके रोज लाइव बोल देवे से केहू ज़्यादा बोलता ना हो जाला, केहू ज़्यादा बड़का गवैया ना हो जाला। पवन सिंह जी बहुत कम लाइव आवेलें, बहुत कम। तो बात कर जाओ ओ स्टार के, पवन सिंह जी एगो दूगो तीन गो चार गो ही अधिकतर भजन गाइला। ऐसे कि पवन सिंह जी के बिजी शेड्यूल रहेला, फिल्म के ज़्यादा काम रहेला। ओह काम के बीच में समय निकाल के भजन के वहाँ के रिकॉर्डिंग करेला। काहे कि फिल्म से ज़्यादा महत्वपूर्ण बढ़ुए देवी गीत के सीजन। होली आओ चाहे मत आओ, लोकगीत गवाओ चाहे मत गवाओ, पवन सिंह जी के भजन जरूर आवेला। रउआ लोग के याद होई कुछ साल पहले पवन सिंह जी लोकगीत गावल कुछ कम कर देले रही, ना के बराबर कर देले रही। लेकिन सावन के गीत, दशहरा के गीत, छठ के गीत जरूर आवत रहे, एकदम पक्का ही आवत रहे। वो भी गाना बवाल रहत रहे। लेकिन वह बात कर ले अब एगो और स्टार के, तो देवी गीत के लोग हल्का में लेवेला। अब हल्का में कैसे लेवेला हम समझा रहा बनी। पवन सिंह जी दूगो चार गो गीत गा दिला, लेकिन लोग के अपने आप पे विश्वास ना रहेला कि हम का करब तो हमार आगा निकल जाई, हमार गाना हिट हो जाई। तो ओके चलते का होला नु कि बहुत सारा आदमी प्रयोग करेलन कि हई ले लो, हई ले लो। अरे कोनो ना कोनो तो जरूर लग जाई, कोनो लड़ जाई। लेकिन पवन सिंह जी विश्वास रहेला वहाँ के कि हम गाइब ई चीज़ तो हमार जनता के पसंद आई, हमरा माई के पसंद आई। माई के भजन है, माई के पसंद जरूर आवे के चाहिए। जब माई के पसंद आ जाई तो पूरा भोजपुरी समाज के पसंद आ जाई। अब वही चक्कर में वो स्टार जोन बड़े पीछा करे खातिर कम से कम 25-30 गो भजन गा दी हैं। जाहिर सी बात बा, एगो आदमी अगर सारा काम करे लगी, 30 गो 40 गो काम लेके चली, प्रोजेक्ट एक साथे लेके चली, ओमे क्वालिटी के कमी हो जाला, ओमे क्वालिटी ना दे पावेला। कहीं वो गाना के सिलेक्शन में कमी हो जाई, या म्यूजिक में हो जाई, या वीडियो में हो जाई, या लोकेशन में हो जाई, माने कोनो तरीका के ओमे कमी जरूर होला। यह चीज़ देखे के मिल रहा बा। लोग देवी गीत के हल्का में ले रहा बा और वीडियो के क्वालिटी तो का रहता, ये तो रउआ सभे देखते बानी सब है। तो हमरा कहे के मतलब ई बा कि पीछा जब करे के बा, ख्वाहिश बा, तो कुछ अच्छा काम करो लोग, कुछ भोजपुरी के नाम करो लोग,
और भजन पे ज़्यादा विशेष ध्यान देवल जाए तो ज़्यादा बेहतर रही। जितना शिद्दत से लोग नाच वाला गाना गावेला, कुछ अश्लील वाला गीत गाना गावेला, उतना शिद्दत से अगर भजन गा दी तो भोजपुरी एकदम स्वच्छ बन जाए। शिद्दत से गावे के मतलब कि भजन होके के चाही, कोनो लभर वाला ना होके के चाही, वो वीडियो के क्वालिटी होके के चाही, सारा तरीका से लागे के चाही कि हाँ ये केहू भजन गौले बा। कोनो भोजपुरिया लाल जब भजन गावेला तो बस गर्दा गर्दा हो जाला, एह टाइप के होके के चाही जैसे कि पवन सिंह जी गाइला। तो ख्वाहिश बहुत ज़्यादा बढ़ुए और काम जौन बा जीरो बा, ऐसे पीछा ना हुई, बस के बात नहीं खे। तो भोजपुरिया समाज रउआ सभे के बीच में हम ऐसे वीडियो लेके आवत रहब और मिलल जी अगले वीडियो में। तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।